कर लेंगे सर। आज ऑनलाइन क्लास में रुआ लोग के देख के बड़ा अच्छा लागल। रुआ लोग के स्वागत बा। जैसे कहला नु कि अभावेशाली चूर्णम, सत्यनारायण भगवान के कथा में कि अभाव में ना होला तो चाउर के चूर्णों से काम चल जाला। वो सही अब तो सीधा सीधा क्लास में नहीं, कोरोना के चलते मिलत हमने के पढ़ावे के पढ़े के, वो में जौन एगो इंटरेक्शन होला वो तो हमें नहीं हो पाओ, फिर भी बहुत अच्छा लगा था देख के हमने के। पहले ही हम सामग्री डाल चुकल बनी लिखित, लेकिन रुआ लोग के वो कंप्लेन आई ला हमहू देखनी कि वो में साफ साफ उगल नहीं थे। तो हम चाहते नहीं कि आज ओकरे पर हमने के फिर आपस में परिचर्चा करी जा, विचार करी जा। जौन हमने के एगो विषय बा कोर्स वर्क के, ओकरा जे एगो नींव रखी जा, जिसे मकान बनावे खातिर नींव रखाला ना, और वो पर मकान बनेला। तो आज नींव हमने के रखी जा। नींव तो नींव में पहिलका ईंट के रूप में आज हमने के रखी जा कि जौन आज हमने के एगो चारों ओर हलचल सुनी ला जा कि शोध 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 करतनी रिसर्च करतनी। एक वास्तविक अर्थ हम कई लोग से पूछीला तो गड़बड़ा जाला, उसे के लगे रो लोग की परेशानी होखत होखे। तो आज हमने के पहले इस शब्द के अर्थ के व्यापकता पर विचार करें। तो वालों जानत हो खब कि शब्द जौन बा वो संदर्भ के सारा अपन बदलत रहेला। जैसे भोजपुरी में पाँव, गोड़, पाँव, लात कुल कहाला ना, एक चीज के पैरवे के चरण के कई गो नाम बा। ओकरा के आदमी भोजपुरी में गोड़ो कहिला जा, पाँवो कहिला जा, लातुल कहिला जा। लेकिन अभिवादन में का प्रयोग करेला जा? पाँव लागतनी चाहे गोड़ लागतनी। अगर लात लागतनी कह दी तो का ओकर अर्थ समझ में आवता नो? कैसे एक के शब्द संदर्भ के अनुसार अर्थ बदल जाला। लात के माने हल्ला हरियावल, अगर कह दी कि गुरुजी लात लागतनी तो गुरुजी कैसे बड़े कुछ ना बोली हैं, लेकिन खिसिया बाबूजी के कह दी कि बाबूजी लात लागतनी तो बाबूजी मार लात हरे लगी। तो ओकर अर्थ तो एक शब्द के अर्थ कैसे कैसे बदलता संदर्भ के अनुसार। ठीक जैसे एगो और के समझावे खातिर बताओ तनी, जैसे एगो राम शब्द बा, राम। अगर कहीं कि राम और कृष्ण जमुना किनारे खेलत तब कैसे हुई? राम और कृष्ण जमुना किनारे खेलत का तनी रुआ लो बताई तो एकर काम माने भइल, कहे वाला के का अर्थ बा? राम सहस्त्रार्जुन के हत्या कर दिले रहे फरसा से, हैं ना? जी जी हाँ। राम के अर्थ का भइल? कृष्ण के संगे राम आइल बड़े तो का अर्थ भइल? राम कौना जमाना में भइल रहे, कृष्ण कौना जमाना में भइल रहे? तो एकरा के कहल जाला आधार आधेय भाव से अर्थ ग्रहण कर। अगर कृष्ण के संगे राम खेलत रहे तो ऊ दशरथ के राम ना हवे, ऊ कौन हमें? बलराम हम। बलरामो के एगो नाम राम, परशुरामों के एगो नाम कहा परशुराम सहस्त्रार्जुन के हत्या, राम सहस्त्रार्जुन के हत्या कैले रहे तो सीधे हो गए। तो सहस्त्रार्जुन के हत्या करे राम और केहू ना, दशरथ राम ना, अयोध्या का राजा राम ना, परशु रखे वाला, फरसा रखे वाला। तो देखी कैसे एक शब्द के संदर्भ के अनुसार आधार आधेय के भाव आधार ग्रहण किला से कैसे अर्थ बदल जाता नो। तो अब रुआ लोग बुझा गई हुई कि शोध कैसे अपन अर्थ में ग्रहण करेला। शोध शब्द किसके अंदर अनुसार अर्थ ग्रहण करे अलग अलग। अब शोध के शाब्दिक अर्थ में हमने के जाए, हमारे बात बुझाता नो? हेलो जी, हमारी बात समझ में आवता नो? जी सर बोलत जाए, ऐसे हम मौका ना दी प्रश्न करे के, लेकिन कोशिश रही। जैसे शोध के जो कोशगत अर्थ डिक्शनरी में रुआ लो देखब तो ओमे अर्थ देले बा ओकर खोज, ओकर अर्थ देले बा अनुसंधान, ओकर अर्थ देले बा बुद्धि, ओकर अर्थ देले बा सफाई, ओकर अर्थ देले बा चयन चुनन। कई गो अर्थ बा।
का वही अर्थ में कर प्रयोग कल जाए का शोध के अर्थ सफाई के अर्थ में कल जाए हाँ नहीं कल जा सकता एक संदर्भ बदलता। अब देखें सीतो जी के खोज हनुमान जी कैले बड़े मानो रामायण में प्रसंग हम वो में लिखले रही मंदिर मंदिर प्रतिकर शोधा देखे जहत अगणित जोधा है। मंदिर मंदिर माने घर घर जाके उ शोध करत रहे माने सीता जी के खोज करत रहे माने सीता जी भुलाई रही सीता जी चोरी चली गई रही तो खोज करत रहे तो एगो भुलाइलो चीज के खोज कइल जाला वो एगो खोजे रहे। गांधी जी दक्षिण अफ्रीका गए सत्याग्रह चलौले उनका एगो बोध भइल कि सत्याग्रह में विजय कैसे पावल जाई ये है आंदोलन में विजय कैसे पावल जाई तो वो एगो रास्ता के खोज कैले गांधियो जी तो उस सत्य के खोजे लगनी सत्य के ताकत के वहां के खोज सत्य भाव वहां खोजने एगो खोज किताब बहुत प्रसिद्ध नेहरू जी के डिस्कवरी ऑफ इंडिया उहो का खोजे कैले बने मानू आइंस्टाइनो खोजे कैले रहे प्रकाश के वेग के न्यूटनो खोजे कैले रहे गुरुत्वाकर्षण के पूरी संपत्ति खोजे ले रहे लोग इस खोजे रहे सब वैज्ञानिक लोग के खोजे रहे हमने के आई तो ज्ञान के क्षेत्र में हिंदी में आई तो बहुत प्रसिद्ध खोजी शोधकर्ता फादर कामिल बुल के बेल्जियम के रहले याद वालो जानत भारत में अले बहुत कम उम्र में हिंदी सीख के संस्कृत सीख के इजा के संस्कृति के प्रति लगाव हो गई और वहाँ के सेंट जेवियर कॉलेज रांची में वहाँ के एथी हो गई प्रोफेसर हो गई तो एगो राम कथा उद्भव विकास राम कथा उद्भव और विकास उहो एगो खोजे है उदय नारायण तिवारी खोजे के लिए भोजपुरी भाषा भर और विकास इहो एगो खोजे डिलीट के वहां के उपाधि यही पर ले बने उदय नारायण तिवारी तो का अब तक जितना हम बताओनी वो हमें खुद में शोध में अंतर नहीं है बानू जसवंत जी निखन जुड़ल बड़े नु जसवंत जी जुड़ल बनी हाँ तो जसवंत जी जुड़ल बड़े जसवंत जी गायक हवे तो गायक में गावे नगरी नगरी द्वारे द्वारे ढूंढे रे सांवरिया वो ढूंढबे करे वो खोजे में बा वो गनमो में मानू हैं लौकत नहीं खन मेला में सैया भुलाइल हमारा अब का तो खोजतिया तो वो खोजे मानू अपना जगह खोजे बा लेकिन जवन खोज लोग जवना शोध के अर्थ में एजा बैठल बनी जाने खातिर वो अर्थ में वो शोध ना कहाई वो अर्थ में ना कहाई कहे से ये शोध के अथी का कहल जाए उद्देश्य कुछ और बा वो लोग के उद्देश्य कुछ और रहे एजा उद्देश्य में भी अंतर बा शोध के शैली में भी अंतर बा शोध के प्रक्रिया में भी अंतर बा वो लोग के केहू कहले ना रहे महात्मा गांधी का कि सत्य पर खोज करे लोग कहे के पड़ी अनुमति लेवे के पड़ी कि करी उनका के केहू बतावे वाला ना रहे वो अपने खोज ले रहे वो लोग के बतावे वाला बहुत सारा अंतर बढ़ुए ओ शोध आ ए शोध इतना बुझा न अब शोध के अलग अलग अर्थ बा तो हम अब का ये शोध के अर्थ भइल अब ए हो चलत जौनी के शोध के जाने के बैठल बनी जा एकर एक अलग अर्थ निकला था। जैसे अकादमिक क्षेत्र में बढ़ुए अकादमिक क्षेत्र में पढ़ाई लिखाई के क्षेत्र में ज्ञान के जौन क्षेत्र बा ओकरा के सुविधा खातिर बांट दिहल गइल बा ऐसे बहुत कोनो विभाजक रेखा नहीं बांधल जा सकत बॉर्डर नहीं खींचल जा सकत बहुत एक दूसरा से दोनों सटल बा। अब जैसे विज्ञान के शोध बा तो ओकरा के पूरा तरह से अलगा नहीं खींच सकत आदमी अथी से माने साहित्य के शोध से ह्यूमैनिटी मानविकी के शोध से समाज विज्ञानों के नहीं पूरा तरह से अलगा सकत आदमी लेकिन पूरा एक तरह से मिलाइयो नहीं खींच सकत कुछ अंतर बा तो कुछ सटाओ बा
तो ऐसे लेकिन सुविधा के अनुसार से 3 भाग में बांटल गई बा। एगो के कहल जाला साइंस, फैकल्टी ऑफ साइंस, माने विज्ञान संकाय। विज्ञान संकाय में का रहेला, तो विज्ञान संकाय के सीधा संबंध प्राकृतिक उपादान से रहेला, प्रकृति से रहेला। प्रकृति में जौन चीज वर्तमान बा तत्व पहले से ओकर रहस्य के खोजेला, ओकर प्रभाव के खोजेला, ओकर उपयोगिता के खोज करेला। दूसरका बा फैकल्टी ऑफ सोशल साइंस, समाज विज्ञान। समाज विज्ञान का करला, हम मनुष्य के जौन सामाजिक जीवन बा, सामाजिक जीवन के प्रभावित करे वाला जौन कारक बड़न स, जैसे अर्थ भइल, संस्कृति भइल, परिवार भइल, विश्व भइल, तो वो सब गतिविधियन के, इतिहास भइल, भूगोल भइल, ये सब गतिविधियन के भूत आ वर्तमान के संबंध में बतावेला, भविष्य के प्रति संकेत देवेला। लेकिन जौन साहित्य बड़ुए एकरा के एगो अलग बना के मानविकी संकाय कइल गेल बा। नामे से बुझात हो मानविकी का विज्ञान आ समाज विज्ञान में मानव के संबंध नहीं खे बा, लेकिन ये में विशुद्ध रूप से मानव से जुड़ल साहित्य में बड़ुए, ऐसे कि एकर संबंध मनुष्य के संवेदना से, अनुभूति से, नैतिकता से, मूल्य से जुड़ेला। माने मानव के जौन आंतरिक विकास के कारक बा उस साहित्य से जुड़ल बा। एक सीधा संबंध जौन बा आनंद से जुड़ल बा, आनंद जुड़ल बा। आनंद की अनुभूति में नहीं सब विषय साहित्य कहती, सब विषय साहित्य का है। अब देखी रुआ इनकर कौटिल्य के अर्थशास्त्र वो श्लोके में बड़ुए, चरक संहिता जन बड़ुए चिकित्सा शास्त्र के श्लोके में बड़ुए, बहुत धार्मिक ग्रंथ बड़ी से पूर्वाच के विधि वगैरह सब श्लोके में बा, माने कविते में बा, लेकिन ओकरा के साहित्य के दर्जा नहीं खे दिहल, नहीं खे दिहल गए। काहे? ऐसे कि साहित्य के अंतिम परिणति जौन होला वो आनंद में होला। आनंद के वो आनंद से सीधे साक्षात्कार करावेला। माने कहल गइल बा कि रस के जौन बड़ुआ अनुभूति करावेला, रस के ब्रह्मानंद सहोदर मानल बा काव्य शास्त्र में, कि रस जौन होला वो ब्रह्म के आनंद, ब्रह्म प्राप्ति के जौन आनंद प्राप्त होला जीव के, बहुत लंबा समय तक, अनंत काल तक रहेला। वैसे ही साहित्य के आनंद का प्राप्ति मनुष्य बहुत लंबा समय तक रहेला। तो यह जौन आनंद के अनुभूति बा अनिर्वचनीय, ये कैसन आनंद होला, गंगा के गुड़ के तरह, एक वर्णन नहीं कइल जा सकत कि कैसन लागे। नहीं तो का सीता प्रसंग, सीता के विदाई प्रसंग पढ़ के रोला के का जरूरत है? काहे केहू रोवे लागेला? सब तो जानते बा कि झूठ है। पर्दा पर देखावल जाते रुए, पर्दा पर देखावल जाते रुए, सब सीता राम सब जे भी बनल बा झूठ बा, जनक झूठ बा। लेकिन का है ऐसे तो ओकरे वो अलग बड़ुए, वो आगे चल के आदमी जरूरत हुई तो बताई आदमी। लेकिन ई बा कि वो आनंद देवेला। अर्थशास्त्र के कोनो किताब पढ़ के रुआ रो नहीं खी सकत, रुआ वो रउ श्रृंगारिक भावना नहीं खे जाग सकत, आ ना रुआ में करुणा जाग सकत, ना रुआ में भय जाग सकत, ना जुगुप्सा जाग सकत। जब जागी तो साहित्य, तो ई साहित्यिक शोध के ई भई तो रुआ ई तीनों संकाय देख लेनी कि का अंतर बड़ुए, का अंतर बा। इसे शोध के पद्धतियन ही हमनी के अंतर भेटाला। तब विज्ञान का बा कि बाहरी जीवन मनुष्य के सुख सुविधा के बेहतर बनावे के साधन उत्पन्न करेला विज्ञान। आ समाज विज्ञान का करेला, ओकर जौन सामाजिक परिवेश बा, वो परिवेश के बुरा के अध्ययन करावेला, वो कोशिश करेला। आ साहित्य जौन बा मनुष्य के आंतरिक परिशोधन करेला, मनुष्य के अंदर के जौन भावना के बा, आंतरिक जौन ओकर विकास बड़ुए ओकरा के वो करे, मनुष्य के आंतरिक सद्गुण के विकास करेला साहित्य। तो देख लेनी कि तीनों संकाय में अंतर बड़ुए, यही से तीनों के अलग के बाटल गई। कुल मिला के
ई जौन हमनी के जौन शोध के अथी करतनी जा, एकर अर्थ इहे भइल कि एकर अर्थ ई कहाई कि जौन ई बा विस्तार, विषय के विस्तार बा, एकर परिभाषा में ही एकर अर्थ छिपल बा। नलिन विलोचन शर्मा जी इतिहास दर्शन में कहतनी कि विस्तार के खंड खंड के विवेचन विश्लेषण के शोध। बहुत सुंदर हमरा ये परिभाषा लागेला। हम ढेर परिभाषा पढ़नी, लेकिन इतना हमरा स्पष्ट परिभाषा शोध के हमरा ना मिलल। विस्तार के खंड खंड के विवेचन और विश्लेषण के शोध कहल। विस्तार विस्तृत फलक। अब छोट बच्चा रहे लोग तो समझते कि जैसे हमार पूरा शरीर का भइल एगो विस्तार है, लेकिन हमारा सर के गर्दन के ऊपर के भाग के केहू बर करे, नाक कैसन बा, आंख कैसन बा, होठ कैसन बा, गाल कैसन बा, ई का भइल खंड खंड के विवेचन विश्लेषण, खंड खंड के सौंदर्य के विवेचन विश्लेषण। आई है खंड खंड के विवेचन विश्लेषण जब एक जगह कर दिया तो संपूर्णता के विवेचन हो जाए। एक जगह जब जुटा दिया तो संपूर्णता के विवेचन। ऐसे ही कोनो विषय लियाला, वो संकाय में, वो ज्ञान के क्षेत्र में बहुत विषय के विस्तार बा। वो विस्तार से एगो छोटा सा खंड हमनी के ले ली जा, वो खंड के भी खंड खंड में बांट दी जाए सुविधा खातिर। आ वो एक एक खंड के हमनी के अध्ययन करी ला जा। अध्ययन कैला के बाद ओकर विवेचन विश्लेषण करी ला जा। विवेचन विश्लेषण करके ऊपर हमनी के निष्कर्ष निकाली ला जा। समझ में बात होता ना कि विस्तार से जौन विस्तृत फलक बा ओकरा से एगो टुकड़ा हमनी के उठौनी जा। वो टुकड़ा के भी समझे खातिर कई टुकड़ा में कहीं जा, और वो एक टुकड़ा के विवेचन विश्लेषण हमनी के अपना बुद्धि और दिमाग के आधार पर कहीं जा, और सब टुकड़ा के जब एक जगह जुटा देने जा तो वो विस्तार के संपूर्ण विवेचन हो गए। तो एगो शोध के इहो परिभाषा रहुआ लोग गढ़ सकत नहीं कि अलग अलग टुकड़ा के अलग अलग विवेचन विश्लेषण करके एगो सार्थक शोध, सार्थक माने निष्कर्ष, विस्तार के टुकड़ा टुकड़ा के विस्तार के टुकड़ा टुकड़ा के विवेचन विश्लेषण अध्ययन मनन के बाद जौन एगो सार्थक निष्कर्ष निकालल जाला, वो निष्कर्ष जौन ज्ञान के क्षेत्र में अभिवृद्धि करे ओकरे के शोध कहल जाला, ओकरे के अकादमिक शोध कहल जाला। आ गई कुछ समझ में आइले कि विस्तार बहुत बड़ कोनो विस्तार से छोट टुकड़ा उठौनी, वो टुकड़ा के टुकड़ा टुकड़ा कैनी, वो टुकड़ा के कई टुकड़ा में बांट के ओकरा के कई पहलू से अध्ययन कैनी। अध्ययन कैला के बाद एगो निष्कर्ष निकलनी, लेकिन वो निष्कर्ष कैसे होके चाहे सार्थक। सार्थक माने समाज के कामे आवे, समाज के ज्ञान क्षेत्र में अभिवृद्धि करे, निरर्थक ना सार्थक। तब ओकरे के हमने के कही लगा। अब सार्थक बा काहे हम कहतनी, एक से शोध के एगो अर्थ दिहल इहो दिल बाकी चयन, चुन, चुनी, सार सारे को गहिर है थोथा दे उड़ाए। जौन ओकर मूल तत्व बा ओकरा के ग्रहण करी। सूप कैसे फटकेला तो जौन मूल रही जाला और हवा में उड़ी जाला बेकार से, वैसे ही शोध के एगो अर्थ इहो दिहल बा परिशोधन, सफाई। जैसे तेल शोधक करना, कच्चा तेल के आवेला शोध कइल जाला, वैसे ही हमनी के कच्चा माल उठाई जा, कच्चा माल उठाई जा और ओकरा के अपना बुद्धि से, दिमाग से, विवेचन विश्लेषण से ओकरा के साफ करी। माने सब भाव शोध के जितना अर्थ बा आदमी और सब भाव छिपल बा। खोजबो करी आ ओकरा के परिशोधितो करी, ओकरा के चुनबो करी आ ओकरा के काम लायक बनैबो करी। तो एकरे के का कहल जाला अकादमिक शोध। माने एकरा के विवृति मूलक व्याख्या अर्थ कहल जाला। विवृति मूलक अर्थ समझत नहीं, जैसे कोनो शब्द के सीधे अर्थ आदमी बता देवेला। जैसे केहू पूछे कि सूर्य के माने का, आदमी कह दे सूर्य के माने का, कह दे एक प्रकार के ईश्वर हवन, चाहे कहले सूर्य के माने भानु, सूर्य के माने दिनकर, दिवाकर, पर्यायवाची शब्द रख दे, अर्थ निकल जाये, अर्थ ग्रहणो लोग कर दी। आ कुछ ऐसा होला नु
कि वो अर्थवे ना निकली सीधे कहब तो ओकर व्याख्या करे के पड़ेला, लंबा में ओकरा के ले जाए के पड़ेला, कहे के पड़ेला, ओकरे के विवृत मूलक अर्थ। जैसे जैसे कह देनी कि शोध का माने का, तो शोध माने खोज, विवृत मूलक ना भई। लेकिन शोध के माने का, तो जौन हम अब कहब विस्तार से समझा रहल बनी कि शोध के माने ये भइल कि विस्तार कोनो कोनो विषय के विस्तृत विषय में से कोनो विषय उठा के ओकरा के खंड खंड में बांट के ओकरा के अध्ययन चिंतन मनन क के एगो सार्थक निष्कर्ष निकाल के आ सामने रखल एकरा के शोध कहल जाए। तो ये विवृत मूलक अर्थ हो गई, माने व्याख्या पर अर्थ हो गई, सीधे कह दिला पर ओकर अर्थवे ना। तो अब तक जौन हम बतौनी कौना में का कहा गई, शोध के अर्थ अवधारणा, ये दोनों समाहित बा। अवधारणा यह जौन हम समझौनी है, यह शोध के कंसेप्ट, शोध के अवधारणा बा। ओकर अर्थ, सामान्य अर्थ, विशेष अर्थ, संदर्भ सहित अर्थ, विवृत मूलक अर्थ, सब अर्थन पर हमने के विचार कर लिया। तो हमरा लगे था शोध के अर्थ आ शोध के अवधारणा बुझा गई। अब हमरा ये नहीं है बुझात कि रोवा लोग के आतना सीरियस काहे हो गइल बनी, हमर बतिया अच्छा लागता या कि हमर बतिया बुझात नहीं, दोनों में आप सीरियस गंभीरता से सुनत रहे बुझाता। गंभीरता के माने हो गइल बनी सभे, लेकिन क्लास में वो सुधार्थी हतना गंभीर हुई तब तक कल सभे न जमी मन लगबे ना कभी, हतना गंभीर होके तो हम कभी पढ़ौले ही नहीं की। ध्यान से सुनत नहीं, ध्यान में खो गइल बनी सब ना। तो एगो शोध में पावे खातिर खोवे के पड़ेला, ओहमे ये एगो अच्छा चीज बा। ऐसा ही जब रोवा लोग अनुसंधान में भिड़म न तो में खोवे के पड़े, तो कुछ पावे खातिर कुछ खोवे के पड़ेला। लेकिन एगो इहो कहला कि पावे खातिर खोवे के पड़ेला, अपना के खोवे के पड़ेला, वो डूब जाए पड़ेला। खो जात पाइया गहरे पानी पैठ, वो जो बोरा बंदरा रहा किनारे पैठ, जे डूबे से डरायु किनारे पर रह जाए। अच्छा बागिर वालों खो गइल बनी, तो हम तनी अब आगे बढ़तनी है। अब एथी कइल जाए तो शोध में जब हमनी के पहिलका अध्याय बा, जहां तक हमरा याद बा, ओमे बा शोध के अर्थ, शोध के अवधारणा, परिकल्पना, शोध के महत्व आ उद्देश्य। थोड़ा थोड़ा दे जा। तो अब परिकल्पना पर हम आवत कुछ गड़बड़ नहीं होता सर। मीटिंग के टाइम खत्म होता, हां दोबारा ज्वाइन कर लेवल जाओ, दोबारा ज्वाइन कर लेवल जाओ। कब खत्म भेल अभी? ना अब हो रहल बा, तो फिर से लॉग आउट पे साइन ज्वाइन मीटिंग कर होखे द, तो फिर हो सला कोई बढ़ियो जाला। माने का नहीं फिर जुड़े के परिके पर चले के ना कोई बढ़ियो जाला तो से ना बढ़ी। रोवा लोग के आवाज हमरा अच्छा नहीं है, सुनात नहीं है। तो फिर से जुड़े जाओ, ज्वाइन कर लो जाओ, टाइम खत्म। टाइम खत्म हो गई जी सर, फिर से जुड़ लेवल जाओ ज्वाइन मीटिंग। टाइम खत्म, अरे 40 मिनट के बाद फिर दूसरा दिन परिकल्पना का उद्देश्य के रख दिया। अरे 10 मिनट और बनू। ठीक बा सर, 3 मिनट बाद भी सर चालू रहा था, जब खत्म हो फिर हो जाई। तो 3 मिनट में, अच्छा 3 मिनट में हम समझा देते हैं। आवाज आता नु? जी सर। परिकल्पना सुना था नु? जी सर। रोवा लोग आवाज हमरा नहीं है, आवाज रोवा हाथ उठाई के हम बदली जी राउर आवाज सुना था सर, रोवा बोली। हां, तो परिकल्पना जौन बड़ुए उ परिकल्पना में परि उपसर्ग लागल बा, माने विशेष प्रकार के कल्पना। और वो जानत हो खब कि कौनो चीज, फिर दूसरा दिन एकरा के बताई, 3 मिनटवा के सधा लेतनी। कौनो चीज के साकार करे खातिर दिमाग में एगो को रूप ग्रहण करे के पड़ेला। प्लेटो अपना काव्य शास्त्र में समझौले बड़न कि पहले प्रत्यय रूप, आर्य रूप कौनो चीज दिमाग में आवेला। जैसे बढ़ई के उदाहरण दे कि पलंग बन खातिर पहले पलंग के रूप दिमाग में आ जाए कि काखी, तो दिमाग में वो एगो आकार ग्रहण कर लेला, तब अपना कला से वो ग्रहण करेला।
तो कल्पना में कौनो चीज के बा वो आकार आइडिया के रूप में, प्रत्यय के रूप में वो एगो आकार ग्रहण करे लगे, ओकरे के बाद में साकार कइल जाला। एकरे के लोग कल्पना साकार करे के बा, माने हमरा का करे के बा एकर रूप दिमाग में आदमी ले देवेला, ओकरे के साकार माने मानसिक प्रक्रिया। ऐसे ही शोध में रउआ एगो अपना दिमाग में आइडिया ले आवे के पड़े, एगो कल्पना परिकल्पना हाइपोथेसिस जौना के कहल जाला ले आवे के पड़ेला कि हम शोध के का हमार स्वरूप रही, का हमार ओकर रूप रही, का हम कैसे करब। अब जैसे थोड़े देर खातिर 1 मिनट में उदाहरण देता नहीं कि जैसे मान ली उदाहरण दी भोजपुरी के बड़ा सबर रहल बड़े। अब रुआ बताई ना पौधर माने का होला, बताई पौधर ना, घड़मुहा ना, ओरी बनेरी ना, सिपावा ना, मोहा ना, ये सब शब्द आजकल मरी रहल बड़न सा, मरी रहल बड़न सा। तो मान ली वो दिन में आयल सूरज होते में हीरे भंग में आयल भाई पूरी के जोहरी ले शब्द बड़े सच मरी रहल बड़े सो उन्हीं के जियावे खातिर का कइल जा सकत। तो ये एगो आइडिया आई कि भाई मरल शब्दन के जौन सर अभी बोलनी है एकर मान ही हम नहीं जानत तो मरत आरन सा गांव में बहिन में बूढ़ा लोग से पूछब हमनी के पीढ़ी के फटाफट लोग बता दी। तो एकरा खातिर का कइल जाई, तो एगो आइडिया आई कि मरल सब के जियावे खातिर का कइल जाई आइडिया। अब एकरा खातिर हुआ शोध करे के पड़ी, का रूप अपनाई, गावन में बिल्डवर क्लास पुरान गीत गौन सब गीत कथा लोक गाथा के अन करब में कुछ शब्द मिल कई स्वरूप भाई एक के स्वरूप के जब साकार कइल जाला तर्क के कसौटी पर कसल जाला तो ओकरे के